कैसे मैं फोन लगात रहें त उठात कैसे नहीं रहे? मोर करा मोबाइल कहाँ है? दे मोबाइल। त फोन ला उठा। वो जियो फोन दे रहे ते नहीं है, जियो फोन में बात नहीं करते। मैं नहीं जाना, मैं जियो फोन नहीं चाहिए, मोला एप्पल के मोबाइल चाहिए। मैं टिकटॉक वीडियो बनाहा अउ फेमस होहा अइसे चुटकी बजा बजा के। अरे जियो फोन कत्ता महंगा म आथे जानथस? 1 लाख रुपया लाही। मैं 1 लाख रुपया कहाँ ले पाहूँ? मैं नहीं जाना, मोला एप्पल के मोबाइल चाहिए, मतलब चाहिए। कैमरा अच्छा होना चाहिए अउ मैं टिकटॉक वीडियो बनाहा, मैं फेमस होहा टिकटॉक बना के। त ते मोला गर्लफ्रेंड मानथस त मोर एक ठा एप्पल के मोबाइल लेवे, फिर रिश्ता खत्म। हव, हव, दिहा मोर गर्लफ्रेंड, एप्पल के मोबाइल दिहा, ओकर ले बड़े मोबाइल दिहा। काली आबे, अत्ते बेरा ई करा, तोला दे दिहा, ठीक है? अब जाते हैं। ठीक है, मैं जात हूँ, काली आहा, याद रखबे। ओ बल्लू, कैसे मुंह लटका के बैठे हस? का हो गए? अरे यार, मोर एक ठा लफड़ा हो गए। मोर सेटिंग हा 1 लाख रुपए वाला फोन मांगत हे, एप्पल के मोबाइल। अब मैं कहाँ दे यार, ओतेकन पैसा नहीं रहे मोर करा। देख बल्लू, टेंशन झन ले, मैं एक ठा तरीका खोजे हाँ। तोर चाचा ओत्ता अमीर आदमी है, ओकरे कर लूटबो 1 लाख रुपया। एक ठा आइडिया आए मोर करा दिमाग में। अरे यार, ते तो मोर चाचा जानते अच्छा ना, एकदम कंजूस आदमी, 1 रुपया छिटकारे नहीं है। वो 1 लाख रुपया कैसे दे यार, बता ना तेच। अरे यार, वो सब चीज मोर ऊपर छोड़ दे, चल खंडहर कोती, एक ठा आइडिया सूझे। अरे यार, ते तो जानथस ना, एकदम कंजूस आदमी मोर चाचा, कहाँ ले दिही 1 लाख रुपया? अरे यार, एक ठो मोर करा आइडिया है, फोन लगाहा अउ धमकी उमकी दिहा, तोर भतीजा किडनैप कर लेहा, पैसा दे 1 लाख तक छोड़िहा कहिहा, कैसे नहीं दिही साले हा। हेलो, मैं किडनैपर बोलत हाँ, तोर भतीजा किडनैप कर लेहा, 1 लाख रुपया दे, फिर नहीं तो बंदूक से उड़ा दिहा खोपड़ी ला। मोर तो भतीजा गरुआ चरा गे, ते कहाँ ले किडनैप करबे ओला? अरे पावेच नहीं कर, गरुआ एक लात दी फेंका जाबे। गरुआ चरा दे कोती धर के नाने हा। अब बता कैसे करबे, 1 लाख देबे कि नहीं? फिर बंदूक से उड़ा दिहा। ते 1 लाख मांगत हस, फूटी कौड़ी नहीं मिले। मोर भतीजे से बात करा तो। तोर भतीजे के बात करे, विश्वास नहीं है, ए ले धर बात कर ले, ए ले। हाँ गा चाचा, मोला छोड़ा दे गा, ए दे किडनैपर मोला धर ले हे, 1 लाख रुपया मांगा, दे दे जल्दी से। अबे तोर चाल ला मैं जान डरे बेटा, मोर करा ते पैसा लूटना चाहत हस ना, एक फूटी कौड़ी नहीं मिले, आ तो घर में डंडा मारिहा साले, मोर से कंजूस आदमी नहीं पास है। देख, मैं कह रहे हैं, मोर चाचा एकदम कंजूस आदमी है। सही में यार, तोर चाचा एकदम कंजूस आदमी है। कतको झूठ बोल साला पकड़ी डारत हे। एक ठा आइडिया अउ सूझे मोर। तुमन तो गरवा हावे ना कुढ़ा कन, वही बेच देथन। तो छेरी भी है, उहू बेच देथन। कहाँ जान गम पाही होहा। ठीक है, रात के जाबो। मोर रात के गरुआ गाय ला पूरा छेरी उरी कोन चोरा के ले गे रे। मोला कई लाख के नुकसान हो गे रे। वही मन होही किडनैपर मन, वही मन 1 लाख मांगत रहिस, वही मन चोरा के ले गे, वही है, क्या करे रे, अब मोर खेत वेत ला बेचे लगही रे।